ओम जपागुसंघाशमकाशभीयं महदधूत्यं तमोरिम सर्वपापग्नप्रणोतिस्वदिवाकरमों ददिशङ्कतुषाराभं शिशोदानं सङ्गं सम्भवं नमामि शशिनां शोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भशम्भूतमविद्युतकान्तिसमप्रभ कुमारं शक्तिहस्तमच्च प्रणम्यामं प्रियङ्गुकालिकाश्यामरूपेण प्रतिमबुधं सौम्यं सौम्यं गुणोपेतं दमं भूतं प्रणम्यामं देवानां च ऋषीणां च गुरुमकाञ्चं सदीपं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तमं नमामि बृहस्पतिं ॐ हीमकुन्दमुनालाभं दैत्यनामं परमं गुरुसर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणम्यामं नीलाञ्जं समाभाषं सर्वविभूषणं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तमं नमामि शनिश्चरं मर्दकायं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्धनं श्रीकागरजम्बुधं तमं राहुं प्रणम्यामं पलाशपुष्पसङ्काशमतारकाग्रमस्तकं रुद्रं रुद्रात्मकं घोरं दमं केतुं प्रणम्यामि तस्रीवेदव्यासविरचितम् आदित्यादिनवग्रस्रोतसम्पूर्णं ॐ नवग्रदेवताय नमो नवग्रदेवताय